राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के सीजी के टूरा ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मैं आए हूँ, आप मन थम्बनेल ला देख के जान डले हो, तो मैं आए हूँ संगवारी हो, आज हमन बमलेश्वरी मंदिर दर्शन करे ला। तो संगवारी हो, अभी रात हो गई हवय और बहुत टाइम से हमन ना ट्रेन में रहेन, ट्रेन से उतर के ना मोला मतलब ब्लॉग बनाए के समय च नहीं मिलिस संगवारी हो। दिन भर ना सफर में रहे, सफर उफर में रहिबे ना तो ज़्यादा मतलब कांच ले बना डरबे का, एकदम आवाज़ आथे फालतू फालतू, कभी भी आत होही बैकग्राउंड, काबर के एती बर वो बजत हे, का बोलथे, धुमाल बजत हे, और धुमाल है ना यही तरफ ले ऐसे ऐसे आथे पीछू तरफ, ये तो पीछू तरफ देख सकता आप मन ह, ये तरफ ना ये हवय सड़क है, और एती बर ना जो पीछे में देखा था आप मन जितना भी ना, तो सब मतलब बमलेश्वरी मंदिर के ये मेरे रास्ता है, जाके है रास्ता है, और शायद अंदर में शादी वादी होथे। पिछले बार आ रहे तो ऐसे कुछ नहीं हो रहिस हे, लेकिन ये बार शायद शादी वादी के व्यवस्था रचे ऐसे लगत हे। चल के अंदर जाबो। तो संगवारी हो, अभी हमर रात हो गए। कहाँ लाइट गोल हो गया, देख तो लाइट गोल हो गए, अंदर जाबो के तो लाइट गोल हो गए। तो संगवारी हो, अभी फिलहाल सोए हुए के व्यवस्था खोजबो, काबर के रात कन तो दर्शन नहीं कर सकन। कहाँ फिर ऊपर जाबो संगवारी हो, फिर नीचे आबो, एखर ले मस्त सुबह कन फर्स्ट क्लास जाबो, नहा वहा के मस्त, तो फिर सुबह कन दर्शन वर्शन होही हमन ला। तो आज के ब्लॉग ना यही मतलब रात के जो घूमबो एती वती, तेन मन में आप मन ला मतलब दिखाहूँ कल के ब्लॉग ला, कल के ब्लॉग देखो आप मन ह, लेकिन आज के जो ब्लॉग है ना एती वती जैसे व्यवस्था हमर लगत का लगत है, खैर व्यवस्था मैं देख के गे ना, पिछले बार आ रहे तो संगवारी हो, पिछले बार ना पूरा व्यवस्था देख के गे रहे सोए के, काबर कि पिछले बार आ रहे हो ना तो स्टेशन में सोए रहे रात भर, तो नहीं बाबा, ये बार नहीं सोना है स्टेशन में, बहुत हो गई। तो व्यवस्था देख के गे रहे हैं, अभी लाइट गोल के आगे, लाइट आगे, तुरंत आगे से लाइट है शायद। तो अभी फिलहाल लाइट वही मतलब ऊपर जाबो, वो थोड़ा दुकान भी से है ना, पीछे ना खाना वाना खान संगवारी हो, मैंने 7 बज के लगभग धुमाल बजत आत हे। तो ये गेट ला आप मन देखाओ, सुबह देखाओ संगवारी हो, गेट ला अभी फिलहाल अच्छा नहीं दिखा, लाइट बस देखी देखा थे, सुबह का ना अच्छा से देखी। और फिलहाल ऊपर जाबो हमन ह, पूरा जुगाड़ उगाड़ करबो सोए हुए के, कहाँ कैसे होथे, चलो ऊपर में देखो। फिलहाल अब चप्पल गिर गया, तो डब्बल जी प्राण सर रखे संगवारी हो। जय श्री राम। तो संगवारी हो, हमन ला सोए के स्थान तो अच्छा मिल गइस हे, एकदम मस्त रहिस हे सोए के स्थान संगवारी हो, लेकिन वो मन पंखा अउ आदमी के कमी रहिस हे। मतलब आदमी से नहीं रहिस संगवारी हो, एक झन भी आदमी नहीं रहिस, तो मोरो मन करिस कि भाई नहीं सोना है, एक झन भी आदमी नहीं, तो पंखा भी नहीं है, तो मच्छर एकदम चाप चाप के है, गति बिगाड़ देतिस गा, मुँह कान फूल जातिस, मुँह कान ऐसे भी देखो कैसे दिखत हे संगवारी हो। और अभी मतलब 11 बजने वाला है, और अभी संगवारी हो हमन ना आराम करत रहे, बहुत टाइम हो गया हमन ला, 8:30 बजे के लगभग आ गए हमन ह, और 11 बज गए आराम करत करत, और नींद परबे नहीं करत संगवारी हो, एकदम पता नहीं थके के सेती नहीं परत हे या तो जगह अच्छा नहीं है ओखर सेती नहीं परत हे, पता नहीं, लेकिन जगह वो अच्छा है संगवारी हो, जगह ना एक प्रकार से अच्छा है, कैसे जानथो, काबर कि पंखा भी है और सोए के ना टेबल वही नहीं रहिथे संगवारी हो, स्टील के कुर्सी नहीं रहिथे, स्टील के लंबा लंबा तेन वाले कुर्सी, तो एक एक ठो मतलब तीन तीन ठो कुर्सी में एक एक झन आदमी सोए हन हमन ह, फिर भी नींद नहीं पड़त है, गड़त है ना, और तकिया वकिया कुछ नहीं लाने हमन ह। हमन सोचे रहेन कि जाबो और जाके जल्दी पहुँच जाबो, त सुबह से निकल गए ओकरे वजह से कि जल्दी पहुँच जाबो तो दर्शन वर्शन हो जही। ओकर बाद हमन शाम तक, रात तक, जितना भी रात होही, रात तक ट्रेन व्रेन चघ के फिर अपन अपन जो भाटापारा है, वहाँ जाके उतर जाबो, वहाँ से अपन सुबह घर चल देबो, ऐसे टाइप के सोचे रहेन हमन। हमन ला नहीं पता रहिस कि हाँ, कोनो मेर रात रुके ल पड़ जही हमन ला, मतलब यहाँ रात रुके ल पड़ जही। तो ट्रेन ह बहुत लेट हो गे रहिस संगवारी हो, 3:30 बजे तो खुदे ट्रेन है सब। तो वहाँ से बैठ के हमन ह सीधा हमन ह डोंगरगढ़ आए हन। डोंगरगढ़ हमन ला 2.5 घंटा म पहुँचाइस हवय। 2.5 नहीं, 3 घंटा, 3, 3.5 घंटा हो गे रहिस संगवारी पहुँचत। हाँ, 2.5-3 घंटा हो गे रहिस, काबर कि 6, 6:30 बज गे रहिस पहुँचात ले। तो 3:30 और 6:30 है, 3 घंटा कहि दे, 3 घंटा म हमला पहुँचाइस हवय। और धीरे धीरे आइस ट्रेन ह, तेखर वजह से तो फिर एती तेती करत ले टाइम हो गिस संगवारी हो। तो ऊपर नहीं गए हन, ऊपर मंदिर में, छोटे मंदिर ला घूमे हन। तो छोटे मंदिर का आप मन वीडियो पीछे में देखे हो, छोटे मंदिर तक घूमे हन। और कल हमन सुबह कन घूमने वाला हन ऊपर मंदिर, नीचे मंदिर, और अगल बगल के जितना भी नज़ारा होही, जितना भी कुछ भी होही, उड़न खटोला है और कुछ बहुत कुछ संगवारी हो वहाँ, जो कि मैं जानत नहीं रहे हूँ अभी अभी, मतलब जानत रहे हूँ, मतलब वो नहीं करे रहे हूँ कि हाँ ये भी कुछ अच्छा होही ऐसे। तो आप मन ला कल ना सब ला घुमाहूँ। अब आज की वीडियो लगभग यहीं तक है, तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत संगवारी हो। काबर कि मैं सोहूँ जाके, नींद तो पड़ने वाला नहीं, तब भी सोहूँ जैसे भी रहे।